जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं वसुधा सेन। नौवां अंतर्राष्ट्रीय योग दिवस काली 21 जून के विश्व भर म मनाए जाही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी न्यूयॉर्क म संयुक्त राष्ट्र के मुख्यालय म योग दिवस कार्यक्रम म भाग लिहीं। अंतर्राष्ट्रीय योग दिवस के मौका म छत्तीसगढ़ के शहर अउ गांव मन म घलो अलग-अलग कार्यक्रम आयोजित करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह योग ल लेके जादा ले जादा लोगन मन के बीच जागरूकता फैलाए बर हर घर आंगन योग करे के अपील करे हें। केंद्रीय ग्रामीण विकास अउ पंचायती राज्य मंत्री गिरिराज सिंह ह काली मनेन्द्रगढ़ म अउ भाजपा प्रदेश प्रभारी ओम माथुर रायपुर म योग दिवस कार्यक्रम म शामिल होहीं। केंद्रीय राज्य मंत्री गिरिराज सिंह ह आज मनेन्द्रगढ़ के नई लेदरी म जिला स्तरीय समीक्षा बइठका लीन। बइठका म ओमन वृक्षारोपण अउ जल संरक्षण के काम ल प्राथमिकता ले करे के निर्देश दीन। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह 22 जून के एक दिवसीय प्रवास म छत्तीसगढ़ आवत हे। ए दौरान ओमन दुर्ग जिला म एक सभा ल संबोधित करहीं। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह गोधन न्याय योजना के तहत आज हितग्राही मन के खाता म 12 करोड़ 72 लाख रुपया के राशि ऑनलाइन भुगतान करीन। आज प्रदेश समेत देश के अलग-अलग जगह म भगवान जगन्नाथ के रथ यात्रा निकाले जात हे। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह रायपुर के गायत्री नगर स्थित जगन्नाथ मंदिर म आयोजित रथ यात्रा महोत्सव म शामिल होइन। एक भारत श्रेष्ठ भारत युवा संगम कार्यक्रम के तहत नागालैंड ले छत्तीसगढ़ प्रवास म आए विद्यार्थी मन के दल ह काली राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ले राजभवन म सौजन्य भेंट करिन। जेईई एडवांस 2023 के परीक्षा परिणाम म प्रदेश के आदिम जाति अउ अनुसूचित जाति विकास विभाग के अंतर्गत संचालित प्रयास आवासीय विद्यालय के 57 विद्यार्थी मन ह क्वालीफाई करे हें। अउ प्रदेश म आज ले गहन डायरिया नियंत्रण पखवाड़ा शुरू हो गे हे। पखवाड़ा के तहत लोगन मन ल डायरिया के नियंत्रण अउ रोकथाम बर जागरूक करे जाही। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।